तो आओ भैया, सुंदर भगवान कृष्ण जी के जनम कथा। कृष्ण भगवान आज एक दिन जनम धरे रिहिस हे, अइसे संत मन बताथे, सियान मन बताथे, ओकर सेती सब जन्माष्टमी मनाथे। प्रेम से बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। हाँ, त कृष्ण के दाई का नाम हे? तुमन ला पूछत दाई मन ला, तुमन जादा जानथो। कृष्ण भगवान के ओकर जनम देवइया महतारी का नाम हे? आई? देवकी मैया। अउ कृष्ण भगवान के ओकर पापा के? वासुदेव जी। हाँ? अब उही कर ले कथा शुरू होइस गा, भगवान कृष्ण जी के जनम के कथा। देवकी मैया अउ वसुदेव के बिहाव, हाँ, दूनों झन के बिहाव होइस। त देवकी माता ह काकर बेटी ए? देवक। राजा उग्रसेन मन दू भाई रिहिस हे, ध्यान से सुनत रहो। राजा उग्रसेन मन दू झन भाई रिहिस, उग्रसेन अउ देवक। त उग्रसेन के एक झन बेटा रिहिस, जेकर नाम रिहिस कंस। अउ राजा देवक के एक झन बेटी रिहिस, जेकर नाम रिहिस देवकी। प्रेम से बोलो देवकी मैया की जय। हाँ। त देवकी मैया के बिहाव काकर सन होइस? वासुदेव के साथ। वासुदेव महाराज के ओकर ददा का नाम? सूरसेन। का नाम? सूरसेन। त पहिली राजा महाराजा मन ला बड़ अकन बिहाव करे के शौक रहय। हव, एक आध झन घर वाली म ओकर मन के मन नी माढ़े। हव, ओ फलाना गाँव जातिस, उहाँ के छोकरी बनी देखतिस नहीं। हाँ, तान तोर बेटी ल देबे का? त ते तो बिहाव कर डरेस नहीं, तब ओला करो। हाँ, कई ठन बिहाव करे ओमन ह, कई झन रानी रखे, है नी? हाँ। त वइसे पहिली के राजा मन के शौक रहय। राजा सूरसेन के ओकर बेटा जेकर नाम रिहिस वासुदेव, वासुदेव महाराज बर देवकी मैया ल मांगिस। हाँ, ध्यान से सुनत रहा, बड़ा जोरदार कथा बतात हँव। बर बिहाव कथा हे। त देवकी मैया ल मांगे बर गिस, तब सियनहा सियनहा मन गिस। हाँ, थोड़ा जल्दी करना भैया। हाँ, थोड़ा जल्दी। हाँ, चलो, हाथ ऊपर करके जोर से ताली बजा के जयकारा लगा दो। बोलो भक्त वत्सल भगवान की जय। त वासुदेव बर देवकी मैया ल मांगे ल गिस राजा सूरसेन ह, त बने सियान सियान ल धर के गिस। त पहिली छोकरी मांगे बर जाय त डोकरा डोकरा मन जाय नी। कइसे? छोकरी मांगे बर जाय त पहिली डोकरा डोकरा मन जाय। आजकल छोकरी मांगे बर जाथे नहीं त डोकरा डोकरा मन नी जाय, छोकरा छोकरा मन जाथे। ए, तुम ओल्ड मैन घर में रहो, हम सोल्ड मैन लड़की खोजने जाएंगे, कथे। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। हाँ, डोकरा मन घर में रथे, अब छोकरा मन जाथे आजकल। त छोकरा मन जाथे त देखेव नी, जींस पैंट पहिर रही। अब अइसे वाला जींस पैंट ना ओमे अइसे उखरू बइठ सके, ना गोल अइसे साइकिल में, अउ चघेल सके, ततक पन कड़ा वाला जींस पैंट। अउ ए डहन वो अइसे कटिंग वाला कुर्ता, अउ ओकर एती के चुंदी वाला कटिंग ला देखबे त अउ गजब के रथे। अउ अतकिच में अइसे रखे रथे, जंवारा जागे का के बरोबर। अउ एती ले एकदम चंचल ले अइसे। अउ यहाँ दे कर मांग फूट रथे, यहाँ दे कर एती देखो ना, अइसे मांग फूट रथे, यहाँ दे कर अउ यहाँ दे रहा ना वइसे, त के ठन मांग होगे कथे। हाँ, एती दू ठन, एती दू ठन, चार ठन। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। अउ अतकिच में जागे जंवारा पाक। अब 10 रुपया गुटका ल एक घाव भरही, अब फटफटी में बइठही, अब पच ले मारही एक घाव। बोलो शंकर भगवान की जय। हैं, वो गुटका खवइया परेशान नी रहा मैं, ओकर पुरखइस परेशान रहा। हाँ, इतना गुटका खाही, इतना गुटका खाही, त खात हे त अपन ददा के ला खात हे, हमन ला नी खात हे। ददा बने करे खाय। हाँ, हमू कथन खा, लेकिन खा ओला बने खा, अउ सबो लील, अउ जल्दी मर। हव, त ते कइसे बिचारी मन ले लीले बाहर आथे, तीकर पुरखे बर खात हस। देखबे न कइसे कइसे जगह पुरखही। बने गोबर पानी में लिपे रहू तीकर जाके पुरख दिही, छत में जाही पुरख दिही, सेप्टिक में जाही पुरख दिही, जेकर जाही तेकर पुरख दिही। त ओकरे बर पुरखे बर गुटखा खात हस का कर? बोलो भक्त वत्सल भगवान की जय। हाँ, अउ गुटखा खवाई के सेती दांत ला देखबे नहीं, पूरा करिया। हाँ, गुटखा खवाई में दांत पूरा करिया हो गे। अइसे करही नहीं, रापा में खड़होरबे तो करिया नहीं निकले। बोलो शंकर भगवान की जय। हाँ, आजकल उसने जाथे छोकरी देखे ला, पहिली डोकरा डोकरा मन जाय, अब बढ़िया छोकरी ल देखतिस, अउ छोकरी देख के बढ़िया पसंद करतिस, अउ पसंद करके पइसा ल धरा देतिस, अउ चुमा चटका लेके आ जाय। हो गे फलदान। दूल्हा एक के दिन जातिस बराती के दिन। हाँ। अउ छोकरा मन जाय नहीं, अउ डोकरा मन जाय त अपन हिसाब से मांगे गा। छोकरी मन बने अइसे पहिली निकले, अइसे चाहा धर के, पानी धर के, अइसे एती देख लो। ये दे अइसे। ये बेटी मन के मर्यादा हे, हाँसो मत, बतात हूँ। हाँ, सब बेटी मन पहिली लगाय नहीं अलफी, सब लगाय कि नहीं लगाय? हाँ, इसने वाला लगाय नहीं, ये दे, अइसे सुंदर अकन ले। आजकल तो ये ह गए हो गे, गेट आउट हो गे। हाँ, ओकरो मन के जींस अउ फुल पैंट निकल गे। हाँ, टी शर्ट लगाएंगे, एती ओती मटकाएंगे, कहाँ। बोलो भक्त वत्सल भगवान की जय। हाँ, अब जइसे टूरा मन आथे, तइसने छोकरी मन घलो निकलथे। त पहिली डोकरा मन जाय, त छोकरी मन बढ़िया अइसे मस्त चाहा पानी धर के निकले, त डोकरा मन एकदम देखतिस ओला, पूरा निरीक्षण करे। निकलते साथ पहिली ओकर थोथना ल देखतिस, डिपरा झन रहय। ओकर बाद ओकर आँखी ल देखतिस, एक ठन अइसे अउ एक ठन एती नी रहना चाहिए। कई झन के आँखी ल देख के नहीं डहान ला देखही, आधे डहान गोठियाथे। हाँ, ओकर बाद अउ देखे डोकरा मन ह, ओकर रेंगई ल देखतिस, झझरंग, झझरंग, झझरंग। अइसे वइसे नहीं होना चाहिए। अउ झझरंग, झझरंग लेगत तेला कइसे टाइल्स फोरे बर लेगबे का कथे। बोलो शंकर भगवान की जय। ओकर बाद अउ खाल्हे ल देखे त ओकर गोड़ ला देखे, गोड़ अइसे चप चप ले मारना चाहिए। कई झन के देखबे नहीं, अइसे पोंडा, अइसे मुसवा एती ल खुसरिस, ओती ल निकल दिही। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। सब ला देखतिस तब फेर ओहा मांगे। अब आजकल छोकरा मन ला कबे त, ओ छोकरी ओती जींस पैंट पहिर के निकलिस, हाथे में बंग बंग ले वाला लगा हे, एती चुंदी ल अइसे कटवा हे, पूरा देखते साथ पागल हो जाथे, अच्छा हे। तो दादा ला अच्छा हे। घर लिपे ली जाने बेटा, बोलो शंकर भगवान की। जय। सब ला देखे ला। त वसुदेव महाराज बर सूरसेन राजा ह देवकी मैया ला मांगिस बिहाव करे बर। अब लगन पत्रिका धरा गे, ओ फलाना दिन तेल, फलाना दिन मैन, ओकर बिहान दिन बराती। सगा सोदर नेवता गे, राजा उग्रसेन बड़े भैया देवक ल कथे, "भैया, आप चिंता मत करो, ऐसे विवाह करेंगे धूमधाम के साथ, जोरदार सगा सोदर नेवता हे, बढ़िया।" ओ डहन राजा सूरसेन घलो अपन बेटा के बिहाव के तैयारी करिस, सगा सोदर मन माने नेवतिस वो। अबड़ सगा आए रहय ओकरो घर, बड़ा जोरदार। अउ राजा घर के बिहाव हे, का कमी हे नहीं भाई। का वसुदेव महाराज के बिहाव होवत हे, आते ले बढ़िया सुंदर ढेड़हिन रहय, ते मन एकदम चकमिक चकमिक वाला लुगरा पहिर रहय, बढ़िया ओ मस्त मन माने रेंगत रहय। राजा घर के बात, यादे में पहिर रहय, ओ झूल वाला, अइसे तीन ठन झूल वाला, अइसे कर कर तो मन रेंगत रहय। एकरे तो जमाना चलत हे आजकल, हे नहीं भाई? यादे में लक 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 वाला पहिर रहय, अइसने कंठा कंठा बड़े बड़े, ओ मन अइसे कर कर के रेंगत रहय। कनिहा में पहिर रहय, ते मन अइसे हला हला के रेंगत रहय। गोड़ में पहिर रहय, ते मन छम छम करके ओमन रेंगत रहय। ए मन देखाय के ताय वो जतेक पहिर रथे ते ह। अब हमन काला देखा डारबो, एक ठन घड़ी भला पहिरेन भाई तोगे। अउ काला देखा डारबो कथे। अउ तुंहर बर नहीं, 1 लाख के गहना ले दे, कमेच हे। 2 लाख के ले देबे, कमेच हे। 3 लाख के ले देबे नहीं, त वो पीछू वाला टूटे ल धर ले कथे। पहिली दे ह ते ह। बोलो शंकर भगवान की जय। ओ सब मन माने बढ़िया भैया, सब बढ़िया देखा देखा के रेंगत रहय। का? हे नहीं भाई? अब मैं कई झन ला देखथों भाई, मने कोनो उकर मन के अउ खंगेच रथे। यादे में कोनो मान लो जा, वो बजरहा वाला पहिरे हे, 50-50 वाला, त वो दिन के ओकर मुड़ ला ढकेल देखबे ना, वो दिन कोनो 50-50 वाला पहिरे हे, त अइसे कान ह तो पार रथे, अइसे। हाँ, ये दे। अउ उही कोनो तीन फूल वाला पहिरे हे, अइसे झूले वाला, त वो दिन के ओकर कान कइसे तो पार रथे, देखबे ना, अइसे। हाँ, ये अइसे वाला, अइसे दिखना चाहिए, अइसे हला हला करे। बोलो शंकर भगवान की जय। हाँ, ये सब बात हे गा। बढ़िया सुंदर राजा घर के बिहाव हे, बाजा बाजत हे मनमाने, नुक्कुड़ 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 दद्दा नाम। चले चुरमाटी भैया बढ़िया, सखी मन जोरदार गीत गावत हे। ढेड़हा रहय ते माटी खनत हे, ढेड़हिन मन गीत गात हे। ये तोला माटी खने ला, तोला माटी खने ला, ये तोला माटी खने ला, तोला माटी खने ला, तोला माटी खने ला, तोला माटी खने ला, धीरे धीरे। तोला माटी खने ला, तोला माटी खने ला नहीं आवे नी, धीरे धीरे। धीरे धीरे अपन बहिनी लगी, धीरे धीरे। धीरे धीरे। गावत रहा जोरदार गाना। का गाना? ये तोला पर्रा बोहे ला, तोला पर्रा बोहे ला, तोला पर्रा बोहे ला नइ आवय नी धीरे धीरे। तोला पर्रा बोहे ला नइ आवय नी धीरे धीरे। तोला पर्रा बोहे ला नइ आवय नी धीरे धीरे। तोला पर्रा बोहे ला नइ आवय नी धीरे धीरे। धीरे अपन भैया ला धीरे धीरे, धीरे धीरे अपन भैया ला धीरे धीरे। बोलो यज्ञ नारायण भगवान की जय। बने लागथे नहीं गाना, फेर बिहाव के दिन बने लागथे। कइसे? बिहावेच के दिन बने लागथे गाना। धीरे धीरे अपन भैया ला तीर, ढेड़हा कहाथे, त ढेड़हिन कहाथे, धीरे धीरे अपन बहिनी ला तीर। एक हफ्ता बाद में गाहू तो गाना, घर में जाहू त कहाथे। घर जाहू तेकर बाद एक हफ्ता बाद में गाहू ओला। धीरे धीरे अपन बहिनी ला तीर। ईमान से वो साबल ला निकाल के पेट ला हुदर दिही। हाँ, जतका बरा खाहा ते निकल दिही उधार ले। बोलो शंकर भगवान की। हाँ, बड़ा जोरदार भैया, माटी ला हे, मड़वा छवा हे, सखी मन हे तौन सुंदर हल्दी ला बढ़िया सुंदर पीस के रखे हे, चंदन अउ हल्दी के लेप करत हे, सुंदर गीत गावत हे सखी मन हा। एक तेल चढ़ गे, एक तेल चढ़ गे हो मोर देवनरा, मोर देवनरा, मड़वा म कुलबू तोर बाजन कुम्हला। मड़वा म कुलबू तोर बाजन कुम्हला। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। सखी मन तेल हरदी चढ़ात रहय। दाई मन हे तौन सुंदर अइसे अछरा ला लगा के अइसे मुड़ में लगाए रहय। ये माँ मन के ममता हे, महतारी मन के ममता। बेटा, जेन बहुरिया लाने बर जात हस, तेकर संग में तोर जोड़ी बने रहय बेटा, अइसे कहिके आशीर्वाद दे रथे दाई मन। त बढ़िया सुंदर तेल हरदी चढ़ाइस। अब बिहान दिन असन मड़वा नाचिस, कथस नहीं, असन मड़वा नाचिस। ए दहन देवकी मैया के मैन चलत हे मड़वा, अउ ए दहन वासुदेव महाराज के मड़वा चलत रहा जोरदार। तहु मन ला सब बिहाव के नेवता हवे, जे मन मड़वा नाचना चाहत हो, ते मन नाच सकत हो, कहा। हव, नाच लव। जे मन ला मड़वा नाचना हे, ते मन ला नाच, हव, लजा मत, नाचना हे। ठीक हे, चलो, रेडी, वन, टू, थ्री। ले ना वो, नाचो। अरे राम धर धनुष लखन धर बाण। हे राम धर धनुष लखन धर बाण। सीता मैया के खोजन बर भैया निकल गे हनुमान गा मणिमाला में, मणिमाला में भैया खोजत हनुमान मणिमाला में। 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 ताली थोड़ा जोर से। धान ला लुए गिरे लखन सीस। धान ला लुए गिरे लखन सीस। भगवान के मंदिर मा गा भैया बजाथे बंसी गा मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हनुमान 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 मणिमाला में। भाई तो के अउ का? तातक बेर का? बोलो शंकर भगवान की। आओ, एक एक गाना के बेर नाचत जाए कर। गाना सिरा गे फेर बइठ जा, सीख जाहू। हे नी? अउ गाना चालू हो गे, स्टैंड अप। हाँ, बढ़िया जोरदार, बढ़िया मस्त, सुंदर अकन ले तेल हरदी चघाइस, बिहान दिन कस के मड़वा नाचिस, त पहिली गाना बड़ा जोरदार रहय, मड़वा गाना हे। आजकल के मड़वा गाना मन ला देखे हस, अंते तंते बिगड़ गे बतात गाना मन। हव, हमर डहान चलथे एक डौलेच के वाला। त तेंदू टीप मा भैया, तेंदू गिराहूं तोर पीठ मा। त मरही त बाँचही दूल्हा हा। ओकर पीठ में गिराबे त काला बाँचही गा? बोलो शंकर भगवान की जय। अउ पहिली गाना, अब के गाना म अंतर हे भाई। पहिली जोरदार गाना रहय, सब गाना मन बढ़िया। पिक्चर के गाना घलो बढ़िया रहिस। हव, अउ पिक्चर के गाना ह घलो बिगड़ गे, आजकल हमरो मन के गाना बिगड़ गे। प्रेम से बोलो भक्त वत्सल भगवान की जय। हल्ला मत करो लइका मन हा। ए काकर चील हरे वो ये मन? नहीं, काकर चील हरे कहाथे मन हा? आई? हाँ, त बने बइठार रहा तुंहर चिल्हर ला। आई? ओती नत्थी नत्थी मन ओती बइठे, चिल्हर ला एती ढील दे। नहीं, नी राख सकत हो, चघा दो रामायण में, हमन ले जाबो कथे। नहीं गा? तुमन नी राख सकत हो त रामायण में चघा दो, हमन ले जाबो। बोलो शंकर भगवान की जय। हाँ। तो भाई बड़ा जोरदार बात हे, बढ़िया सुंदर मड़वा नाचिस बिहान दिन, अउ ओकर बिहान दिन बढ़िया भैया दुल्हन सजाए हे, अउ दुल्हा बना हे जोरदार, धोती बंगाली पहिरा हे, तलवार धरे हे वसुदेव महाराज, अउ एमे जोरदार मौर वाला मुकुट, ता बढ़िया सुंदर मौर वाला मुकुट। आजकल के मुकुट ला देखे हो, मौर मुकुट ला? ओ हेलमेट बरोबर ही कर लगे रथे, हेलमेट बरोबर। आ पहिली के मौर वाला मुकुट ला देखो, बड़ा जोरदार। पहिली एमे अइसे जोरदार, अइसे धोती के पट्टा लगे रहय। आ धोती के पट्टा तेमे बढ़िया सुंदर सुंदर अइसे ऊपर डहन अउ अइसे गे रहय, अइसे तीन ठन अइसे छीन वाला ऊपर डहन गे रहय, अउ खाल्हे डहन बढ़िया जोरदार अइसे लरी ओरमे रहय, लरी। हाँ, मस्त। अउ वो लड़ी में हरियर के, पिंवरा के, सादा के, नीला के, लाल के झिल्ली ला काट काट के बढ़िया लड़ी बना रहय, बना रहय नी, जोरदार। दूल्हा बड़ सुंदर दिखथे। वो लड़ी कइसे दिखे, दिल देखत रहो, बढ़िया जोरदार बतात। आओ, वो दूल्हा मन हा नहीं, पहिरे ते कइसे पहिरे, एतिल देख ना वो, एतिल, ये दे, एतिल देख, ये दे। हाव, अइसे मौर बना, अब अइसे बना के दे, अइसे बना के दे, ये दे वो। हाव, नी दिखे कोनो ला। वो दूल्हा जब पानी पिए बर अइसे बोला, अइसे टारे नहीं। आई, अब्बड़ सुंदर हे दई, पिंकी घर के हका। बोलो शंकर भगवान की। का? अब्बड़ सुंदर हे। अब आजकल के मौर ला देखे हो, अइसे हेलमेट बरोबर पहिरे हे। अउ मौर कते कर लगे हे, यहाँ देख कनपट में। पहिली के मौर कतेक जोरदार रहय, यहाँ देख माथा में। अच्छा, तुमन एक बात बताओ, मौर ला कते कर पहिरना चाहिए? चेथी में पहिरना चाहिए? कइसे अंते तंते गोठियाती हो? नहीं, मौर ला कते कर पहिरना चाहिए कहा? माथा में। अउ सबर दिन से चले आत हे, पहिरव दाई, पहिरव दाई सोनहरी लुगरा, मोर सोनहरी लुगरा, सौंपव दाई मोर माथे के मौर। गाना बने कि नहीं बने? अउ आजकल मौर ला कते कर पहिरत हे, यहाँ दे कर कनपट में। तो कनपट बर कइसे गाना बनही कथो ले तो? आई? यहाँ दे कर कनपट में पहिरे हे। अब ये जादा जतकी पढ़त लिखत नहीं आदमी मन हा, ओतकी अंते तंते पहिरत जात हे। यहाँ दे कर के, यहाँ दे कर लेगे। यहाँ दे कर रहिस हे 15 में। हाव, 15 में यहाँ दे कर रहिस हे, 20 में यहाँ ती आगे, 25 में चेथी में चल दिही का रे। बोलो शंकर भगवान की। हाँ, जोरदार महाराज वसुदेव जी मौर लगाइस, बढ़िया ढेड़हा के संग में रथ में चढ़े हे। अब बाजा वाला मन बजावत हे, नचइया मन नाचत हे। आज मेरी यार की शादी है, आज मेरी यार की शादी है, आज मेरे यार की शादी है, आज मेरे यार की शादी है। ओ यार की शादी है, मेरे दिलदार की शादी है। ओ यार की शादी है, मेरे दिलदार की शादी है। आज मेरी यार की शादी है, आज मेरी यार की शादी है, आज मेरे यार की शादी है, आज मेरे यार की शादी है। वो जमाना के शादी हे दादा। हाँ, बिल्कुल नियम भाई नियम। अउ उसने नचइया, अउ उसने गवइया, अउ उसने बजइया। त पहिली के बाजा ल देखे हो, पहिली के बाजा के नाम गड़वा बाजा। अब वो गड़वा बाजा के अगुवा कोन? अरे मोर सामान ला आघू म नी रखो तुमन यार, तुंहर रोजी कट। अब बर बिहाव के बुता चलत हे, त ये मन वहां दे डहार रखे। हाँ। गड़वा बाजा के अगुवा कोन? मोहरी। ये दे। एकर का नाम? मोहरी। मोहरी देखे हो, मोहरी? अउ एकर बजइया ल देखे हो? बजइया कइसे बजाथे? हाँ? यादे भ्रष्ट हो जही का कबे ते। आँखी कान फेंका जही का कबे ते। हाँ। अउ ओकर बजई ल देखबे ना। ये का कहाथे? सुरुरुरु सो, जाते साठ सोहारी खाहूं रे, सुरुरुरु सो। मोहरी कहाथे। अउ ओकर ला सुनिस नहीं, तहन टाफड़ा लफड़ा करे धर लिस। ओ अतक बढ़ के रथे, त ओ का कहाथे? जब्भे दिही तब्भे खाबो, जब्भे दिही तब्भे खाबो, जब्भे दिही तब्भे खाबो। ओ कहा डफड़ा। ओकर ला देखिस तहन या बढ़ के निसान ओ भड़क गे। इच्छा थोरे खाबे यार, त हमू खाबो। त ते कइसे खाबे? कोंच कोंच के खाबो, कोंच कोंच के खाबो, कोंच कोंच के खाबो। ओ कहाथे निसान। ओकर चमेटा ल देखे हो, अतक मोट मोट चमेटा, त रबर के चमेटा, तान के पीटथे ओला, दद्दन कर दंग, दंग, दद्दन कर दंग, दंग, दद्दन कर दंग, दंग। ओ मनमाने चमेटा मारथे त रोथे बिचारा वो, मर गेंव दादा, मर गेंव दादा, मर गेंव दादा, मर गेंव दादा। हाँ, मर गेंव दादा कहिके रोथे। त ओकर बजइया ओला चुप कराथे, यहाँ दे म घुटकाथे ओला, चुप, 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 चुप। मार तो ले हस यार, ओला चुप, चुप कहाथस। बोलो शंकर भगवान की जय। ए दे सब तुमन हाँसत हो नहीं, तइसने सब हाँसथे। त निसान हा डफड़ा ल पूछथे, मोला मार खात देखत त एमन हाँसत हे, कोने रे? ओ हाँसत ते कोने? त डफड़ा बताथे, बोधन के दई ताय, बोधन के दई ताय, बोधन के दई ताय। बोलो शंकर भगवान की। हाँ, बोधन के दई ताय कथे डफड़ा। हमर मन के सेटिंग हे भाई, तुमन ला नहीं कहाथन। बोलो वृंदावन बिहारी लाल की। हव। ओकर संग में एक झन अउ संगवारी रथे। हाँ, अतकी बड़ के डमऊ। ओ डमऊ वाला देखू। हाँ, खाय रही पान, लगा रही चश्मा, जूता, मोजा, बेल्ट। अब बजात रही कतका वाला ये दे। इकर कनिहा मांधे रही, ओ मनमाने ओ किली बिली हो को बजात रथे, हमू खाबो, हमू खाबो, हमू खाबो, हमू खाबो, हमू खाबो। अउ निधि त मड़वा म चघ जाबो, अइसे कहाथे ओ डमऊ हा। अउ सिरतोन में बजा लेथे, ओला मड़वा में बांध देथे। काबर? ऊपर में नहीं बांधी, नहीं उधर के लेग जाही ओला। बोलो विष्णु भगवान की जय। हाँ, ओकर संग में एक झन अउ रथे। तुंहर दुहूं एक आध। आघू में रखे करो, मोर सामान लगा था, तुंहर कहाँ रथे चेत हा कथे। ओकर संग में एक झन अउ रथे, जेकर नाम हे झुमका। का नाम? झुमका। हाँ, ये सब झन ला समझावत लेगथे, अइसन झन कर भइया, अइसन झन कर, अइसन झन कर भइया, अइसन झन कर। ये सब झन ला समझाथे, अइसन झन करो, झगरा झन हो तो मत हो, अइसे कहिके बढ़िया सुंदर भइया मन गावत बजावत चलिस दाई ददा हो। का? आज मेरे यार की शादी है, आज मेरे यार की शादी है, आज मेरे यार की शादी है, आज मेरे यार की शादी है। अरे लगता है कि आज सारे संसार की शादी है, आज मेरे यार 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 की शादी है। त जइसने नचइया तइसने बजइया। हाँ, एक से एक गाना गा गा के नाचे मनमाने। त एक झन के नी पूर रहा, दूसरइया कूद दे। हाँ, गवइया मन उसने पहिली गाय अउ नाचे। एक झन के गाना बंद होय, दूसरइया कूद दिस। ओ, मेहंदी लगा के रखना, चेहरा छुपा के रखना, मेहंदी लगा के रखना, चेहरा छुपा के रखना, लेने तुझे गोरी आएंगे तेरे सजना। ओ तीसरइया कूद दिस, डिंग चिका, डिंग चिका, डिंग चिका, डिंग चिका, आ, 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 आ। दूल्हा राजा कथे, "बंद कर नू, तोर घेंच ल मुरकेट दूहूं" किहिस। हैं? अंते तंते गाना ल गाते हो, बने बने ल गाओ कि। अउ सिरतोन में आजकल अंते तंते वाला चलत, बने बने वाला मन कहाँ चलत? हाँ, बने बने गवैया मन नंदा गे, बने बने बोलैया मन नंदा गे। हम इच कर अभी कथा कथा ल कतेव नहीं, तुमन अतका बेले सब भाग जाते। हाँ, वो ढमढमा धरे हन यहाँ दादा का कान, अब अंते तंते चलत हे, तब तुमन सुनत हो, बोलो शंकर भगवान की जय। हाँ। नहीं त पहिली गाना कतेक जोरदार रहय, बिहाव म चले। बहारों फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। रामायण में गा डार दे। अब आजकल के गाना ल देखत हो, अंते के बेरा अंते गाना चलत हे, एक जगह गणेश बइठे रहय, तिहाँ चलत रहय गाना। हरि कीर्तन में गे रहन, गणेश भगवान ला बइठार रहय बड़े जान, अउ उही कर से बड़े बड़े बक्सा लगाय रहय, अउ वहाँ 15, 17, 18 साल के छोकरी छोकरा मन ह चड्डा, वो अइसे टी शर्ट ल पहिर रहय, अउ मनमाने नाचत रहय। का वाला गाना चलत रहय? पो, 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 पो। करम फाट गे ददा। मैं केहेंव, केहेंव, "बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर, नहीं तोर पोपो फूटी जाही," केहेंव मैं। हाँ, वो कैसेट ला कहाँ फेंकिस ते पता नहीं चलिस। प्रेम से बोलो भक्त वत्सल भगवान की जय। आजकल भगवान ला घलो बइठार के अंते तंते गाना चलात हे, अब तक कैसे कर डारबे कथों गा? आई? बर बिहाव म तो चलते रहिस, ते चलते रहिस, भगवान ला बइठार के अंते तंते गाना चलात हे। बोलो भक्त वत्सल भगवान की। सुंदर नाचत गावत चलिस बराती, अउ पहुंचे कहाँ? मथुरा नगरी। मथुरा नगरी पहुंचिस। मथुरा नगरी में बराती आगे कहि के बढ़िया सुंदर भइया लइका मन जाके बताइस। स्वागत करे बर सुंदर उग्रसेन राजा देवक महाराज संग में कंस आइस बरतिया मन के स्वागत करे बर। सखी मन जोरदार गीत गावत हे। मझनी मझना आइन बरतिया घर घर मांगे बासी वो। मझनी मझना आइन बरतिया घर घर मांगे बासी वो। दुल्हा राजन के चामा दुल्हा राजन के चामा रेंगत हावय चांटी वो। साग रांधेंव भात रांधेंव पसिया पसायेंव गा। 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 दुल्हा राजन के चामा हंसिया दतायेंव गा। दुल्हा राजन के चामा हंसिया दतायेंव गा। ए दुल्हा राजन के चामा हंसिया दतायेंव गा। दुल्हा राजन के चामा हंसिया दतायेंव गा। बोलो कृष्णचंद्र भगवान की जय।